जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सीजी व्लॉग्स रानू में। संगवारी हो, अभी हमन ह रेडी हो गए हन ड्यूटी जाए बर, नहाना खाना हो गए हमर मन के। अउ ए हा जाथे गाँव, गाँव जाथे संगवारी हो। एक हफ्ता के लिए घर जाथे संगवारी हो। एक हफ्ता नहीं संगवारी, 4 दिन। जबरदस्ती बढ़ावत हे, एक हफ्ता कहाथे। ले, एक हफ्ता जाहूँ। कतना हैप्पी देखा। एक हफ्ता रहूँ। का रे? एक हफ्ता रहना है का? देख संगवारी हो, एक हफ्ता रहना कहाथे। रहना है ना? मैं नहीं जाता हूँ, काबर कि अभी हमर काम बढ़ गए है, ऑडिट चलत हे, ऑडिटर मन आही, ऑडिट के समय आ गए संगवारी हो, एकर वजह से मैं नहीं जा पात हूँ। ये जात हे भी काम से जात हे, खेत के कुछ काम करही, है ना, मैं बाद में जाहूँ। न करबे काय? चले संगवारी हो, अपन जन्मभूमि। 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 का करबे, जाए लगथे संगवारी हो, माँ बाप मन करा कभी कभार तो खेती किसानी के मौका पड़थे तो जाए लगथे। सब इंसान ला अपन कम से कम माँ बाप के काम में हाथ बटाना चाहिए, थोड़ा बहुत, ज्यादा नहीं सकस ते थोड़ा थोड़ा ही कर दे, कम से कम ओला भी तसल्ली लग जाथे कि हाँ, आज तो कम से कम करके चाहे 2 दिन बर जा, चाहे 4 दिन बर जा, जब बुलाथे तो माँ बाप के हिसाब से चले जाना चाहिए। ओकर सेती चल के बुलाथे कहिके मैं जात हूँ संगवारी हो, काबर 2 महीना हो गए महूँ घर नहीं गए हूँ। दीपावली टाइम के आन ते भी गेच नहीं है ना। हाँ। मोला भी मर रहिसे जाते वैसे करके, कल संडे रहिसे, यदि ये कल जा रहतिस ना त फिर मैं जा रहितेंव, मतलब कल रुके रहतेंव, ओकर बाद आज आ रहितेंव अभी मैं, हाँ, अब ये रुके रहितिस, लेकिन कल नहीं जा पाइस, एकर काम रहिस त कल रात में 9 बजे आइस हे, है ना, वरना संडे के तो मतलब सेकंड हाफ में आ ही जथे, छुट्टी तो नहीं रहा है, लेकिन कल रात 9 बज गए, एकर वजह से नहीं जा पाइस संग। तो जस्ट अभी निकलने वाले हैं संगवारी हो, टाइम हो गए हे, 10:30 हो गए हे। तो है ना, मैं जाहूँ अपन ड्यूटी में और वो जाही घर। तो ठीक है संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। निकलत हन संगवारी हो। लॉक कर देथव रूम ला। ये निकल गए दे, मैं भी निकल गया। या मेरा जूता तो अरे, लॉक करत हे। ठीक है। हाँ। रात से वहाँ तो साइकिल लगी। मैं ये मतलब या कचरा डब्बा बाहर में अंदर ला देथों गा। हाँ, पहुँचने के बाद करूँगी। अच्छा, ये दे बैग ला भुला गे रहिस हे। अरे बाप रे गुरु, मैं उठा भी नहीं पा रही हूँ। ठीक है ना। दे, फाइनली निकल गे संगवारी हो गाड़ी हा। हाँ, हमू मन निकल गे। दे, एक ना मस्त लगथे एकदम, पेड़ पौधा है ना, तो गांव के घर वाला फीलिंग आथे संगवारी हो, मस्त बाड़ी बखरी वाला है ना, शांत जगह है। नहीं, वो गवर्नमेंट का है ना, नहीं मिलेगा। प्राइवेट रहता तो खरीद सकते थे, गवर्नमेंट का है। ये संगवारी हो, हमर गाड़ी चालू होवत हे, ओकर बाद जस्ट निकलबो। ये दे संगवारी हो, हमन ह मेन रोड में आ गे हन, मोला ऑटो बैठाही हे, मेन रोड ऑटो देखत हे। फिर ए जाही, ओती जाहूँ, ओती जाहूँ। है नहीं? मोला रोवासी लागत हवे, एकदम गदकत हवे। आज ज्यादा ऑटो नहीं चलत हे। एकदम बहुत कम चलत हे। क्रिसमस हे ना, एकर वजह से। ये संगवारी हो, ऑटो आवत हे। संगवारी हो, फाइनली मैं ऑटो में बैठ गया। बस जावत हे। विंटर वेयर के स्टॉल लगे हे। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ सीधा, शाम को मिलहूँ आप मन करा। तो आप मन वीडियो ला पूरा देखो, अच्छा लगे तो लाइक कर दो, अपन रिलेटिव संगी संगवारी मन कर शेयर कर दो, और मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से कर ले रहो संगवारी हो, ताकि आने वाला हर नवा वीडियो के अपडेट सबसे पहले आप मन ला मिले, ठीक है ना। तो मिलथन आगे, अब मिलथन सीधा शाम को, तब तक के लिए टाटा। संगवारी हो, मैं ड्यूटी से आ गई हूँ घर और हाथ मुँह धो के फ्रेश हो गए हावों। और घर में कोई नहीं है संगवारी हो, तो मैं अभी अपन मम्मी यहाँ जाहूँ। मोर भाई ला कॉल करे रहे हूँ मैं, हाँ, वो आवत हेबे मोला लेगे बर। तब तक मैं दिया बत्ती लगा के पैकिंग वैकिंग कर लेथों संगवारी हो। तो आज की वीडियो ला बस इतनी तक रखथों। वीडियो कैसे लगिस हे तेला कमेंट करके जरूर से बताओ, अच्छा लगिस हे तो लाइक कर दो संगवारी हो। मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।